मानव के जीवन में सुख और दुख आवत जात रहेला। मानव एक ऐसा जोनी बा 83,99,999 के बाद ए जोनी के सोचे समझे के पावर बा। आई एम समय दुख आवेला सुख जाला या सुख आवेला दुख जाला। अरे धोइले ना धराई हो, अरे मरल ना मराई हो, एक दिन समैया दादा अरे सबका ऊपर आई हो, एक दिन समैया सबका ऊपर आई हो, एक दिन समैया दादा। अरे धोइले ना धराई हो, मरल ना मराई हो, एक दिन समैया दादा। अरे सबका ऊपर आई हो, एक दिन समैया माता पिता भक्त रहले शरण बाबा नामा। अरे शरण बाबा नामा हो, शरण बाबा नामा। अरे पीरगा के भोग में, पीरगा के भोग में पहिले मराई हो, एक दिन समैया दादा। पांचों भाई पांडव रहले द्वापर में महात्मा।